बाकी एकरा के प्योर सिंगरनी कहल जाला आ ई सिंगरनी भैया बड़ा निमन नाल तबला बजावत रही मनोज भैया के बात खानी खूब सुंदर नाल तबला बजावत रही बाकी होई चीज हम ना बाजी ए चीज हम खाती अलगा कोर्स करे तो बाजी ई रौरा क्लास में नहीं भैया ना हम इस बात के रौरा से ई मत जानो कि लोहरी चैलेंज ना चैलेंज की लगावत बाकी ई रौरा क्लास से मोहरी के दी ई लोहरी के क्लास चलावल लहरी के क्लास में लिखल है आ देखो अगर में कोई को पीट लगे हैं कि सिंगरनी के प्योर ठाट में नहीं करना हो विनोद कुमार यादव हां आई जो सिंगरनी का भी 4-5 किस्म से पीट मरी है तो निमन ठोकर के लोग सोचे को पड़ी कि कॉमन पीट मर ले के करा लहरी के नंबर 1 भैया ई बीट है आ दूसरा बीट में भजन का भाव बबुआ का आदर से उठा लो कि मुट्ठी बांधी गईला बकरी चले जइया मुट्ठी बांधी गईला बकरी चले जइया तिरकट की हरिया पीट लगेला तबल जी मास्टर ध्यान दे हमारा बात को मुट्ठी बांधे बकरी चले जइया भैया एगो और बात कहले हम अपन घर से पढ़ाई वाला बात होगा कहते कि हमार राउर पकौड़ी के दुकान हो हमार हीरा के दुकान हो हम महीना में अच्छा साल भर एक हाली दुकान खोलो तो निमन चली ना हमारा सब से बढ़िया जान भैया कौन लागल है जब हनुमान चालीसा कहने हम हमारा मन करे लगल है ट्रेन वाला बा हम उहे सोचे लगन कि एगो हमरा के यहाँ बाड़े अब वो ट्रेन में जब चढ़ी है नो तो हनुमान चालीसा लगे है पढ़े अब पढ़िया बंजी कहाँ आमदनी हो जाई एक दिन हमारा से भेंट हो गई बोले कि ब्यास तारा से तो बढ़िया हम कमाते नहीं कैसे भाई अरे हम रोज गावतनी और रोज कमाते तो बोले कि तुम रोज गावता रहो हम महीना में 2 हाली ट्रेन में चढ़ीला हनुमान चालीसा कहिला कि ना एक बोरा रुपए लेके आइला हम कहनी के बुआ ते ओही जोग पड़ले बारे तर भैया रौया का नहीं ठीक रौया बड़ा मत कौन बात पर को नहीं खेव रखे काहे राउर हीरा के दुकान ना हो हमारी पकौड़ी के दुकान ना हो गाय के हुक्म पकौड़ी ना हो जिस संगीत ना हो अथाह सागर हो एक और के आज पार नहीं खेला हो तरोवे
बाकी हमार दुकान हियो तो चले ले महाराज हम दुकान खोले बने तो रोज रोज ग्राहक एक एक से वैरायटी लावे रहे और दुकान में बैठल रहे माछी हाकत रहे माछी हाकत रहे कि कब हमारा दुकानी पर 100 किलो लागो अब देखी अतना रोड पर ही दुकान दिया एगो जूता तक नहीं कर पूछो वाह अरे हम में तना रोड कमाई हो कम हम सुमिरने में बटोर के धले तब जब कनी को मनोज भैया ठीक करी जतना बुझाओ तना ठीक करी ना उसे कोनो फेर नहीं हे बाबूआ मोठी बान ही रही रे सारी टोली गई तो संभला बचाई एगो तेरी कुछ बजाई